जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ह लौकी अउ चना दाल खा खा के बोर हो गे हन, त लौकी कोफ्ता बनात हन। ओकर बर हमन ह एक कटोरी बेसन ले हन, ओमे नमक, मिर्ची पाउडर, हल्दी पाउडर, जीरा पाउडर ला डारे हन। अब हमन ह लौकी ल किस के रख ले हन, अब ओला भी मिझार देबो लौकी ला। अउ हमन एकर पानी उनी निचोड़ के नी निकाले हन। वो कई झन मन निकालथे ना, वैसे हमन नी निकाले हन, काबर कि एकर पानी ल फेंके से का मतलब, फालतू। अब बोल तो फेंक देस, पानी ल फेंक देस मतलब। त हमन एकरेच पानी में एला सानबो। देखो तुमन ह कइसे बनाथन तेला। जैसे हमन बरी खाथन नहीं, अइसने समझ लो, ताजा बरी हे कहिके। हमन करी ला थोड़ा लंबा लंबा करे हन, तुमन छोटे छोटे किसहू ततका। अब इहीच में हमन एला बढ़िया से सान लेबो। हमन नी डारे हन अउ पानी उनी, दिन सना जाही। बाकी ध्यान रखू भाई, ज्यादा गिल्ला उल्ला मत होई, नी बने। बन तो जाही, चीला असन बनही त, ज्यादा गिल्ला कर दूं त। ये दे, हो गे हे। अब हमन छोटे छोटे बरी असन बनाबो, देखो तुमन। जैसे हमन इड़हर ला उसनथन नी, वैसने उसनबो एला। त हमन कढ़ाई में पानी डाल डरे हन, अब गरम करे बर चघा दे हन। अब हम प्लेट ला मढ़ाबो। प्लेट में हमन थोड़ा तेल लगा देबो, चिपके मत कहिके। बुझे? अब हमन एक एक ठन करके एला रख देबो। जतका स्पीड से रखो उतना अच्छा, जल्दी पक जाही, जल्दी खाए बर मिल जाही। ये दे, जल्दी जल्दी करत हन हमन। इसने एक एक ठन करके सबो ल रख देबो अउ इड़हर से उसनबो। अब एला हमन ढक देबो अउ उसनान देबो। अब हमन बरी बनाथन त एक दिन बनाबो, तहन कई दिन तक सुखाबो, तब जाके ओकर स्वाद मिलही खाए बर। त हमन तुरंते बरी बनात हन, आज मन करिस खाए के। लौकी बरी त नी बनान हमन, ये उसना गे हे। अइसने खाहू त अब्बड़ मिठाथे, उसनाए वाले ह। मैं खाथंव दू तीन ठन, अब्बड़ मजा आथे। तो का मोमोज पोमोज से अच्छा रहिथे। अब हमन एला भूंजबो, ओकर बर तेल डारे हन, ओमे तिली, जीरा, मिर्ची के बघार डारे हन। अब एमे डारबो मीठा नीम पत्ती, स्वाद आही कहिके। अब हमन थोड़ा ज्यादा तेल डारे हन, काबर कि रसा बनाबो कहिके। अब एम लहसुन अउ अदरक डाले हन, हो सकी त कुचर के डाल लूहू, अउ मिर्ची डारे हन हरा वाले, वहू ला पीस के डारू, अब्बड़ मिठाही। अब प्याज डाले हन एक ठन, थोड़ा भुंजान देबो एला। अब एमे उसने हन तेला लौकी कोफ्ता ला, ओला डाल देबो। ये दे तेल चुपरे हन त जल्दी जल्दी निकल जाही इसनेच। तुमन बनाथो का इसने? बताहू तो कमेंट में, बनाथो का तेला। ये दे एक एक ठन कहिके सब्बो ला भूंजबो एक साथ। अब एम डाल देबो। अउ एला लाल के होत ले भूंजबो ढक ढक के। देखो, कइसे लाल के होत ले भूंजे हन तेला। तुमन हमर चैनल में नया होहू ना, त हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। हमर चैनल में अउ भी वीडियो हे छत्तीसगढ़ी खाना वाना के, बाकी ओमन हिंदी में बनाए हूँ, काबर कि अउ बाहिर के मन भी जानना चाहिए ना छत्तीसगढ़ में कइसे कइसे खाना बनथे तेला। छत्तीसगढ़िया मन तो जानबेच करथे, बाकी अउ मन ला जानना जरूरी हे ना कि छत्तीसगढ़ भी एक स्पेशल जगह हे कहिके, वहाँ के खाना ह लाजवाब रहिथे कहिके। अब एमे थोड़ा सा मसाला डालबो हमन, नमक, मिर्ची, हल्दी पाउडर, जीरा पाउडर, धनिया पाउडर। रसा बनाबो कहिके डारे हन एला। थोड़ा सा भुंजाही ना लाल के होत ले, तहन खा के देखू, अब्बड़ मजा आथे। अब्बड़ मिठाथे। देखो, लाल लाल हो गे हे। मोर वीडियो अच्छा लगत होही ना, त एला शेयर करहू अउ कमेंट में बताहू कि मैं छत्तीसगढ़ी में वीडियो अउ बनाहूँ कि नहीं। अब उही तेल में ना हमन थोड़ा टमाटर डार देहन अउ धनिया पत्ती डार देहन, रसा बनाबो कहिके। अब एला गलही ना, तब तक के एला थोड़ा से चुरो लेबो। ये देखो, कतका सुंदर दिखत हे तेहा, जागे हे अब्बड़ मिठाही। अइसने भी खा लेबो अउ साग बर भी खा लेबो। अब भात बर सूखा नहीं खा सकन ना, तेकरे सेती रसा बनाए ल पड़ही। देखो, गल गे हे ना टमाटर हा। अब एमे एक गिलास पानी डार देबो, ओकर रसा बनाबो। मही के बनाबो। तुमन मही उही बना सकते हो, बाकी लौकी में कहाँ मही मिठाही। ये दे, मार उबलत हे ना, टपकत हे। अब ना एमे ना हमन थोड़ा से बेसन डालबो, त बेसन ला एक कटोरी पानी में घोल के डारबो। जतका बेर उबलही ततकी बेर, नहीं त कच्चा मच्चा लगही। अब ये पूरा उबल गे ना, त एमे डाल देबो हमन हा लौकी कोफ्ता ला। डाल देन। अब थोड़ा देर बाद एला ना चुरन देबो इसमें। तहान तुमन ला जतका रसा रखना ततका रखो, सूखा रखना सूखा रख लो, पानी सोख लियो। त लौकी कोफ्ता बन के तैयार हे। कैसे लगिस तेला बताहू। धन्यवाद।